हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अङाली, लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। झुली गया गाउँका बाला, फुली गया प्याउली, खुली गया नीला गगन, झुरी गया न्याउली। स्वच्छ आकाश, शुद्ध बतास, माघका अन्तको बहार चल्यो प्रकृतिमा, मौसम सुगन्धको। दिन पन तान्निग्या उब्बा, रात्रडिग्या उन्ना, लेक हौराई मन सौराई, खोला न्याउली रोन्ना। कलौ फुल्या गडा भिणा, सर्सी फुल्या ड्याली, शान्ति भेष उडी लाग्या परेवाका र्याली। खेतको कुर्कुसी घाँस, भर्घसारी डोका, खोल्ला छ थोक्काइ दिन पछा बसन्तलै ढोका। छन्द लेख्नु मिलाएर, शब्द लेख्नु चोखा, जति डेउडा लेख्या पन क्याइ लाग्दा हुन् धोका। बर्खे आल घोगा निका, हिउन्या गौजौ निका, हे वियोग बिर्सन्यालाई देशभक्ति पाठ सिका। रमाइला पहाडी रोल, रङरङ्गिली माल, सुगिला हिउँचुली टुप्पा, नीला गङ्गी छाल। हरिया छन खोला रोडा, पलायाका ओल्सा, उन पन रुबसै छन बाटा गौणा खोल्सा। फेर्दैछ ऋतुले रंग, प्रकृतिका संग, स्फूर्त छन् उमंगले तनका अंग अंग। पानी पडी रुझायाको, घामले सुक्याको, हेद्दा हेद्दाइ ऋतुराजा मुखैलाइ पुग्याको। पुसछाडी माघका मैना, हिउँ पानी पड्याको, हुरी बतास इसै मैना असिना झड्याको। पर्यावरण थोक्काइ थोक्काइ बिगड्याझो लाग्यो, 4 दिन वर्ष्याको पानी दुख दुख थाक्यो। अब त हुन लाग्यो उजाड प्रकृतिको रूप, डाली बोटा पात झडिग्या नाङ्गा भया रुख। सबै छन् रूप फेर्न बस्या बसन्तलाई ढुकी, तबै त न्याउलीलै रैछ खोला रोडा लुकी, तबै त न्याउलीलै रैछ खोला रोडा लुकी। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। झुली गया गाउँका बाला, फुली गया प्याउली, खुली गया नीला गगन, झुरी गया न्याउली। बसन्त लागिग्यो बाटा प्रकृतिमा आउन, वरिष्ठ देउडा साहित्यकार माधव अवस्थीजीको रचना थ्यो। तसै रचना पढ्या रे आजको कार्यक्रमको दार उगाड्या। बझाङ बिथड चिर जरमथलो बेदकोट 5 पोलखरी कञ्चनपुर माल मौजौको बसाई बेंगलुरु भारत मिसन रे परदेश भूमि बठे आफ्नो ठाउँ, आफ्नो ऋतु, आफ्नो समाज सम्झिबर खुबै निको रचना लेखिराइ थ्यो। शान्ति भेष उडी लाग्या परेवाका र्याली, कलौ फुल्या गडा भिणा सर्सिम फुल्या ड्याली। खुबै निको रचना थ्यो। शब्द तौल तौलबर लेखिराइ थ्यो, छान छानबर लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार माधव अवस्थीजीलाई। आज लगै 8 बजबर 40 मिनटसम्म सँगै बस्तिया साहित्यकार मित्रका खुबै निका निका रचना छन्। पालो पालो सबैको रचनालाई कार्यक्रम बठे सुणाउने प्रयास अरला। कुम्भ संक्रान्ति रे फागुन शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीले महाराष्ट्र पुना भारत बठे एक रचना लेखिराइछ। पञ्चेश्वर गाउँपालिका 5 जेबलकट्या बिसौना सोराड बैतडीको जरमथलो। फर्की आइ फागुनका मैना, झाझा जाडी माघ, झट्ट आइ बसन्त ऋतु, सोराइकी छ आग। कुम्भ संक्रान्त स्वागत अरे आउन्या फागुनको, हर खुसी उमङ्ग दियै घर आँगनको। मकर राशि झट्ट छाड सूर्य भगवान, कुम्भमा चलाइ हौ तम्री फागुनकी सान। रंगमा रंगिलो मैना फागुनकी होली, मधुसूदन बजाइदिया बाँसुरीकी बोली। हिउनको सिरेटो हटाई तात्तातो ल्याइदियै, हे मेरा फागुनका मैना न्याउली लै गाइदियै। खल्काइदे रुखका पात वन पातलका, रंग दे प्रकृति सारा तेरी आँचलका। ठण्डीकी थगाइन छाडी रंगिली फागुन, रूप दे रंग दे खुबै सबैका आँगन। वसन्तको स्वागत गरी सारा धरती रुजाई, कुम्भ संक्रान्ति आइपुगिग्यो खुसी चित्त बुझाई। कुम्भ संक्रान्त शिवरात्रि लै इसै दिन पडी, आइगयो फागुनको मैना दैला घडबडी। फुल्न लाग्या लालबुराउज बास्न लागि न्याउली, ज्वातो कलौ फुलै पैर्थ्या वाइमा फुली प्याउली। धनपुतला उडन लाग्या फुलका बागमा, आइगयो वसन्त ऋतु फागुनका काखमा। मेल फुल्या घङारो फुल्या तोडो फुली लाल, प्रकृतिका सुगन्धमाइ होइझा मालामाल। बासपट्ट प्रकृतिभरि फुल्याका फुलपन, मन होइजाओ हर्काइलो सबका खुस्याँसु मूलपन। रातकी जुनकिडी उडौ दिन धनपुतला, कुम्भ संक्रान्त शिवरात्रि र वसन्त जुटला। एकै दैला तीन तिथि फागुनका दार, तबै त मुइ पन गद्दौ सबलाई नमस्कार, तबै त मुइ पन गद्दौ सबलाई नमस्कार। कुम्भ संक्रान्ति रे फागुन शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीले महाराष्ट्र पुना भारत बठै लेखिराइ थ्यो। पञ्चेश्वर गाउँपालिका 5, जेबलकट्या बिसौना सोराड बैतडीको जरमथलो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीलाई। डोटीरत्न कोशराज बोहराजीले भीमदत्त नगरपालिका 2 भासी कञ्चनपुर बठै परशुराम तीर्थ विस्तार भारता तीर्थ जानु बेकार शीर्षक राखबर लेखिराइछ एक रचना। माघ 21की नाउनाइ सौबारी आउँसी, चारै भाइ सपरिवार गंगनान गया हौसी। 6 बजेका परभातै बुकिङ अर्यो जीप, 3 घण्टामै परशुराम नुहाइ धोइ अर्यो खुप। परशुराम धामो पानी भमक्या फुट्याको, नाइ राखौँ जसो भावना मनमा उठ्याको। जान्या बेला बेतकोटलाई अरी दर्शन, एक पन्थ दुई काज मन कति प्रसन्न। साँडी घाटी बिराली थला बस्ल्या बाँस नोला, बाटो रैछ छोटकरी पुराइ खोलाइ खोला। नोलाका लेकको पानी बग्न्या कल कल, निलो पानी बगिरन्थ्यो कति निर्मल। बाणा चुडीमै खोलो रितो तुनी तुनी बग्दो, पुराना खोलाकी सम्झ्या माया अति लाग्दो। पहाड है पैदल हिटी आयाकी सम्झना, हिउन माल बरिखा पहाड I उन दिन। पहाड माल जान्या बेला बसा रै याद, तग्दा तग्दाइ जीवनको सकिन पस्यो म्याद। बटाभरि बस्ती बसी ठाउँ ठाउँमी बजार, जाँलाइ तक्यो गाउँइ गाउँ मनुष्य हजार। निरञ्जन जंगल थ्यो हिट्टाइ बटा जिंग, हिट्टी बार ठुला भैंसा अडिनथ्या सिंग। चरिन बार भैंसा भुली अड्कन्थ्या अडक, जंगलमै बस्ती बसी बाटाको सडक। बसुल्या बास साँडी घाँटी नौला बिराली थला, कलाइरन्थ्या बाटा बास खोज्जाइ गला गला। कठै लाडी काँ हराया नौला उसा गौणा, भोट्या बाक्रा खेच्चर धेकी चम्की भैंसा पौणा। जम्माइ नक्सा बदलियो बटा तग्दा तग्दा, परशुराम पुग्या थापा येइन 3 घण्टा लाग्दा। परशुराम नाउन्या घाट तातो पानी मूल, दर्शनार्थी ताता पानीलाई नाउना होला होला। रातभरि हरि कीर्तन आया समिति बाला, बचन बालाकी बलाइ धन्य गलाइ कला। कीर्तन मण्डलीसित थपचौडीका गाउँका बोहरा परिवारसित कति निको मौका। चौडीलै साहित्यकिलाइ भक्तिमय कमनै, रातभरि अखण्ड कीर्तन सिनाकी गमनै। दुई जीव एक बसमै बोहरा परिवार, स्नान अरि दर्शन अर्यो मन्दिर दरबार। कसैले श्राद्ध अर्यो, कसैले तर्पण, श्रद्धापूर्वक तपोभूमिमै मन समर्पण। भात लगै कति मिठो, पानी बलाइ धन्न, श्राद्ध अरि भात पकायो, खाना खायो टन्न। बौज्यूले पकाउनाले हो कि भात इति स्वादी, नाउ उन्नारो मदनै इजा सँग थिया दादी। दर्शनका सिलसिला पण्डितजी पुजारी, टीका लाई प्रसाद दियो परशुराम पुकारी। बसन्तराज जोशीजीसित कसो पड्यो मौका, हाल बसाइ सिमलफाटा रूपाल पाण्डे गाउँका। पण्डितजी रैछन् मन्दिरमै आध्यात्मवादी, प्रसाद दियो आत्मीयताले पोलिथिनमै बादी। भेटघाट परिचय सुनमै सुगन्ध, हुक्का चिलिम गीत दाता कतिको आनन्द। परशुराम औरठी कैथ्यो जोगीकी कहानी, ज्यामुखी त्याकला अद्या त्यो रैछ डफानी। कभै भन्नो यो तीर्थ भारतमै पड्डो, पण्नासित समितसित न्यु खोजबर लड्डो। पुलिस क्या है 2.5 लाख बोलाइ देउलो जोशी, सण्या जसो मस्तायाको छ सुविधा भोगी। कभै दिन्या मेयरलाई ज्यामन लाग्यो धम्की, सुणेन हो कि मेयरले क्याकी रै हुन् सम्की। तैजोगीले परशुराममै अर्यो हस्तक्षेप, पुलिस प्रशासन काँ छ जाइबर त धेक। परापूर्व काल बठ्यै तीर्थ जिल्ला मुटु, वाइमै नदी कटानलै थप अद्दो भुटो। केइ छ कि सरकारसित बाँचन्या उपाय, कुल देउताउ रक्षा अर तम सोल शिवाय, कुल देउताउ रक्षा अर तम सोल शिवाय। परशुराम तीर्थ विस्तार, भारता तीर्थ जानु बेकार। डोटीरत्न कोशराज बोहराजीको रचना थ्यो, भीमदत्त नगरपालिका 2 भासी कञ्चनपुर बठे। बहुत बहुत धन्यवाद डोटीरत्न कोशराज बोहराजीलाई हुक्का चिलिमलाई। हिन्दू धर्मावलम्बीको सबै ठुलो तीर्थ परशुराम धाममी पुग्बर उहाँको सबै वर्णन गीतैका माध्यम बठे सबैलाई सुनाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। भौती निको ठाउँ छ, पवित्र ठाउँ छ। तम यदि गइरैछ भने पिछाडि त तमलाई थाहै छ, गया थिएन भने पिछाडि एक फेर गइबर हेर, बडा आनन्दको ठाउँ छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार तिलकराज भट्टराईजीले किसान शीर्षक राखबर बेंगलुरु भारतबठे एक रचना लेखिराइछ। आदर्श गाउँपालिका 5 लामीखाल पताना डोटी जरमथलो। लड्डछु धरतीसँग पसिना फाल्लछु, आफू खाई दुनियाँ अगाई जहान पाल्लछु। हाँसी खेली दिन काट्टोछु, सन्तोष छ मनमा, खान्याइ हुँ पसिना बगाई तडी भ्या तनमा। खुसी मनले रोज्याको हुँ किसानीको काम, धायैको छु औल लेग सयैको छु घाम। नै जान्या बसेर खान, नै भुणी बढाया, जसो तसो दुःख अरी बालबच्चा पढाया। खुसी हुन्छु हिउन बर्खा, अन्न बाली फलाई, कोइ हुनैन नानो जात बाउसा भाँडा चलाई। नै छिर्या पराया देश, गाउँको माया मारी, सपाड्डो छु मलजलरी आफ्नाइ खेतबारी। हिउन गहुँ बरिखा धान, फलाउनै छु टन्न, सिकाइदियो जिन्दगीले स्वावलम्बी बन्न। पाल्लोइ छु गाई भैँसा पन, फुर्सदका बेला, सफल हुना सदाइँभरि परिश्रमी चेला। बेचैको छु दै दुध पन, बजारका भाउमा, चल्लोइ छ पुरानो रीत अडिम पडिम गाउँमा। डर मान्नैन काम धेकी जोस जाँगर हुनाले, फल्लोइ छ दोब्बर अन्न ट्याम्पर बुनाले। सोइरी साइरी ठिक्क बनाई दन्की रैछ कुलो, कोइ धेक्यैन संसारमा किसान है ठुलो। उपाडी पातीका भुक्का फलाउनो छु दाल, क्या अरी दुनियाँ पाल्लु बाँझा राख्या चाल। फर्काइदिन्छ यै माटीले पसिनाको मोल, सबैले किसानी छाड्या विपद आलो भोल। छुट्टा छन् पसिना धारा धरतीसँग लडी, फाल्लैन समय खेर हेद्दोइ रन्छु घडी। इसै धरती पाइला टेकी ङेइ छु रमायाको, धन पैसा हातको मैल नाउँ छु कमायाको। गडो हुनो उच्चो निचो नफुटाया डल्ला, बगाया पसिना धारा अन्न बाली फल्ला। सम्झी हिट्टु सदाइँभरि किसानका गुण, यै माटी सहारा सबको, यै माटी हो सुन। भरेको छु डुरा डाला बोइबर मानाले, पाइराइछु सबको माया काम गरी खानाले। लाउनै छु मौसम अन्सार सोडाभरि साग, अन्न फलाउँ यै माटीमा सबै युवा जाग। हुनै छ गुल्यो मुख पन मौरा भया फाग, दुख कष्ट ज्या जति छन् किसानैका भाग। कुल्याउँछु यै प्यारी धरती पसिनाले गलाई, चलाउँछु घरधन्दा सारा अन्न बाली फलाई, चलाउँछु घरधन्दा सारा अन्न बाली फलाई। वरिष्ठ देउडा साहित्यकार तिलकराज भट्टराईजीले किसान शीर्षक राखिबर आदर्श गाउँपालिका 5 लामीखाल पताना डोटी जरमथलो बेंगलुरु भारत बठे लेखी पठाएको रचना थ्यो। लड्ड छु धरतीसँग पसिना फाल्ल छु, आफू खाई दुनियाँ अगाई जहान पाल्ल छु। किसानका बारेमी लेखिराइ थ्यो। किसान नभएले आज न कोइ डाक्टरै लगै आफ्ना ठाउँमी के खाइबर बस्यै थ्या, न देशका राष्ट्रपति, प्रधानमन्त्री, मन्त्री बठे लिबर जोइ जसै तह तब्काको लगै क्याइ जन हो, आखिर भर पड्डु पड्डे किसानैमी हो। किसान सबै ठुलो हो रे किसानी सबै निको काम लगै हो। तर अब समयका अनुसारले अच्याल मान्सकी दौडधुप मेहनत है लगै बसिबसी खान निको मान्ने खालको वातावरण बन्यो रे तैका कारणले मान्स किसानी बिसर्या। यो एक क्षणभरिकीलाई मात्रै हो, आउन्या केही वर्ष भित्तरी आजि मान्स आफ्नो खेती किसानीतिर नफर्की नहुने बाध्यता लगै आउने हो। ऐल बजारमी जो साग आउँछ, जो हामीले फलाएको अन्न खाना हो, त्यो चिज इसो छ त सुणेल त खाना लगै मन नलाग्दे खालको छ, घिन लाग्दे खालको छ। कैयौँ साग तरकारी हमरा अर्का देशबठे हमरा देशमी आउन्ना छ। तै साग तरकारीलाई हेद्दे हो भनेपछाडि कब्ब फलाया हो, कस्याँब फलाया हो, कसोब मल हाल्या हो। अब तमलाई थाहै छ अच्याल, ट्वाइलेटको टंकीको वैनो एक स्याँ पाइप हाल्यो, मसिन हुन्छे, एक गाडी आउँछे, घ्वाँ अरिबर तानन्छे, सब लैयन्छे। त्यो चिज सब लैयो खेतमी छर्र खेतान, तसैबठे उब्जाएको अन्न, तसैबठे उब्जाएको साग तरकारी हमरा घर घर पुगन्छ। त्यो लगै कब्ब उब्जाया हो, कसोब तामी रसायन हालिबर पकाया हो, त्यो चिज हम ल्याउना हो, मज्जासँग खाना हो। पै आज हम सबै बर्ती पीडित क्याले छौँ, ग्यास्ट्रिक सबै पैल्ली हमलाई छ। तै पछाडि नजानिन भित्र रोग त के के ब पैदा हुनारेन, त्यो त हमले धेकेको नाथी। अब बाँकी कुराले त्यो भण्णा आए लगै, अब रचनातिर लाग्दा त्यो सबले जानेको छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार केशव मणैजीले एयरपोर्टमा लिलाम भयो पसिनाकी कमाई शीर्षक राखिबर सात समुद्र पारी परदेश भूमि बठे युएई अजमान सहर बठे लेखिराइछ एक रचना। भीमदत्त नगरपालिका 6 ऐँठपुर कञ्चनपुर अच्याल माल बसान मौजौ सुर्नायक गाउँपालिका 5 मडगाउँ रामकी बराइल बैतडीको जरमथलो। के लेख्या रैछ? न नौकरी न कमाइ छ, न घर धन्दा चल्लो, न लाउनाकी न खानाकी, नै त चुलो बल्लो। जग्गा जमिन बाँझो रयो, नै अन्न पात फल्लो, खुन पसिना बौलो जोबन पराई देश ढल्लो। कि त खाडी कि इन्डिया, पेट पाल्लाकी निम्ति झानै पड्डे घर छाडेर बोकी झेला झिम्टी। खुन पसिना बगाइकन मेहनतको खानु, वर्ष दिन 2 वर्षमा फर्की घरै झानु। गरिबले जाँगयालै दुखै मात्र पाउनु, महिना दिन घरखै बसी आजि फर्की आउनु। जो दुःख कर्मले दिन्छ, उइ त छनाइ थिया, आँखामा अनमनी हुन्छे मान्सले दुख दिया। दुई चार पैसा कमाइ आउँदा मनमा हाँसो खुसी, भन्सारका भरौट्यानले खायो बाटाइ चोसी। तस्करी व्यापारी मिली कर्मचारी खाँदा, कस्टम लाग्यो गरिबकी घरकी सामान लाँदा। एयरपोर्टमा लिलाम भयो पसिनाकी कमाई, लाज सरम माणी हाल यो सरकार नमाई। लिलाम बिक्री टेन्डर खुल्यो जफत सामानको, धन्य हो तमरी बलाइ औडर कमानको। Mobile, laptop, TV, बोतल सरापका, कतिब सामान छन जफत हरामका। 33 किलो सुन समाउना जफत गद्या भया, गरिबैका पाछा पडी लादो भद्या भया। आफ्ना देश उत्पादन नाइ, भाइर देशकी नीति, नियम नाइथि कानुन नाइथि मन लाग्दी छ रीति। इन्डियाका बौडरमा उसोइ बिथिति छ, जाँ पायो लुटेर खान्या इसी नियति छ। न मोबाइल न ल्यापटप न सुन ल्याउन पाइन्या, कि भन्सारमै छोड्ड पड्या कि आफन्त चाइन्या। चेलचेलीको मोबाइल चाइयो, बुढीकी सुन चाइयो, आफन्त सब गिफ्ट भन्दा लायाको गुण चाइयो। रेमिट्यान्स सरकारकी आफूकी धन चाइयो, जैखी जसो गर्या पन न आफ्नोपन पाइयो। कैखी भणौ कोइ सुण्णैन, मनका व्यथा मनै, सुख दुःख जे भयालै सबकी चाइन्या धनै, सुख दुःख जे भयालै सबकी चाइन्या धनै। एयरपोर्टमा लिलाम भयो पसिनाकी कमाई शीर्षक राखिबर वरिष्ठ देउडा साहित्यकार केशव मडैजीले लेखिराइथ्यो। युएई अजमान शहर सात समुद्र पारी परदेश भूमिबठे। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार केशव मडैजीलाई, हुक्का चिलिमलाई खुबै निको रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। हमरा देशको समस्या त्योइ छ। 33 किलो सुन लैबर मान्सले काँ लैया, काँ लैया, कुमलुम्म खायो, केइ पत्ताइ नभयो। नान गरिब मान्स जो परदेश भूमिमी काम अद्दाइ गइरैछन्, ल्याउँ नान अब केटाकेटी कसैकी लाई घडी, कसैकी लाई मोबाइल अथवा घरमी हेद्दाइकी लाई नान टिभी ल्याउँ भण्या पिछाडि त्यो भन्सारमी भन्सार काट्टु पड्या। अब तसतसी नीति हमरा देशकी छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम खड्काजीले बेलडाँडी 4 बैबाहा कञ्चनपुर मालको बसाइ, पिमी बझाङ पुर्ख्यौली घर, अच्याल बहराइनमी छन्, सात समुद्र पारी परदेश भूमिमी रे वैंबठे तेसा गाउँको माइस हजुर देउडाको रहडी शीर्षक राखिबर एक रचना लेखिराइछ। वाइँ हो मेरो मावली घर, वाइँ हो बाबु थात, जाँ हौँ सिधा डाँडापाखा, डाँफ्या मुनाल साथ। जाँ हुँदा ऐसेलु काफल, जाँ कोइली गाउँदो छ, स्वर्गसरी अनुभूति जै ठाउँमा आउँदो छ। गाडखोला झरना साथै जाँ हुँदा छन् घट्ट, मनमोहक दृश्य हेर्दाइ जाँ भइन्छ लट्ठ। जाँ जाँदा वन रे पाखा, जाँ स्याउला काट्टा छन्, जाँ देउडा खेलेर आहा पिरती साट्टा छन्। जाँ झाँदा ग्वाला रे ग्वाली, जाँ भैंसोली खर्क, जाँ शान्ति सुकुन मिल्न्या, जाँ हुँदो मन हर्क। जाँ बास्ता कोयली चडा, जाँ फुल्दा गुराउँस, रङबिरङ्गी फुलै फुलको जाँ हुन्छ सुवास। जाँ लाग्दो चैतोली मेला, जाँ सिलदेवी जाँत, जाँ सदाइँ जुनकिडी गाउँदा मिली एकैसाथ। जाँ हुँदा घोगाका रोटा, जाँ सिन्नाको साग, जाँ चलन चेली रे बैनी अन्नी दिने माग। जाँ ठण्ड धाराको पानी, खरी धुपका मैना, जाँ हुँदा सल्ला रे सिउँती, जाँ पाइदा छन् रैना। जाँ आफ्नो बोल्दा छन् भाषा, जाँ पाइलो मिलाउँदा, जाँ देउडा घन्काइकन फाट्यो मन सिलाउँदा। जाँ कामको पडिमो हुँदो ओल्ला पल्ला मिली, जाँ बत्ती नभया पन गाउँ हुन्या झिलमिली। जाँ स्वाइनी लाउनी छन् चोलो, नाखौँदो मुदुडी, तसा ठाउँको माइस पड्या, ताइँ हो मेरो कुडी। जाँ धामी धम्यौली हुन्छ, जाँ काम दाछन् नाडी, जाँ मौसम एकै नास हुँदो, न घाम न जाडी। तसोइ गाउँको तसोइ ठाउँको ताइँकै हावापानी, आनन्द खाइ आउन्या मन छ घाँटी तानी तानी। जाँ देउडा घन्किन्छ सदाइँ गाउँका सेराफेरा, जाँ पशु पन्छीले पन जमाउँदा छन् डेरा। जाँ आदर सत्कार अद्दा बासपाल्या पाउनाखी, जाँ मुटु चुणेर दिन्छन् मायाजाल लाउनाखी। गाउनीको ठाउँ पन निको मायाजाल जताउनु, त्यसा गाउँको चेलो नाति हो भनेर राउनु। सुन्दर स्वर्ग तसोइ गाउँको मुबाज्याको नाति, शिरको टोपी हिउँचोली हो, गाउँ हो मेरो छाती। जाँ लाउँदा ढाकाका टोपी, जाँ बान्दा पगडी, त्यसा गाउँको माइस हजुर देउडाको रहडी, त्यसा गाउँको माइस हजुर देउडाको रहडी। वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बहादुर खड्काजीले पिमी बझाङ पुर्ख्यौली घर बेलडाँडी 4 बैबहा कञ्चनपुर मालको बसाइ रे सात समुद्र पारी बहराइन बठै त्यसा गाउँको माइस हजुर देउडाको रहडी शीर्षक राखबर लेखिराइथ्यो रचना। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम खड्काजीलाई। उनले आफ्नो पुर्ख्यौली घर, आफ्नो बुवा बज्याको थात थलोका विषयमी खुबै निको लेखिराइथ्यो, तर एकै हरफ छुटाएको जसो लाग्यो मलाई। यो भइदिया भएले और पुराइ निखार आउने थी। जाँ देउडाको उत्पत्ति भ्यो, जै ठाउँमा छन् गुरु, जाँ खेल्दा घर घरै देउडा, जाँबाटी भ्यो सुरु। यो लगै एक तैका बिचमी भइदिया भयो भने पिछाडि गजब होइयाने थ्यो। पहिलागै उनले सारा आफ्ना ठाउँको वर्णन इसरी हरिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद पदम बहादुर खड्काजी लगायत आजको कार्यक्रमकिलाइ भणबर आफ्नो साहित्यिक रचना पठाउने सबै देउडा साहित्यकार मित्रलाई। तमरा त चिउणाइकी बलाइ छ, हुक्का चिलिमलाई सँगै बसिबर सुण्दिया। 8 बजिबर 5 मिनटमी खोल्याको रेडियो 8 बजिबर 40 मिनट हुनाइकिलाइ जम्मा 30 सेकेन्ड मात्रै बाँकी छ। सँगै बसिबर साथ दिया सुण्दिया, बहुत बहुत धन्यवाद छ। 8 बजिबर 5 मिनटमी भोला आजि तमसँग भेटघाट होली। देउडा साहित्यकार मित्रका खुबै रचना पुग्रैछन्, तन रचना सुणाउलो। उज्या सम्मैकिलाइ बिदाबारी माग्दौ। नमस्कार।